छौड़ी, 4 साल के नौकरी लग गेलौ हमरा। बाप्पा कहियो सदिया कर देता। 4 साल के नौकरी सुन के। गे हाँ गे छौड़ी, 4 साल के नौकरी सुन के की लगला बाप्पा के तो? लगल करेंट रे। अगे हाँ गे छौड़ी, काहेले तोर पापा के करेंट लगला सुन के? कैसा दुल्हा खोजो अखुन तोर पापा? पापा हमर खोजो है दुल्हा। अगे हाँ गे, कैसन पापा तो आर्मी खोजो हखुन? आर्मी परमानेंट रे। आगे परमानेंट खोजो हखुन। अच्छा, ई बता, 4 साल वाला में तो राजी ही की नहीं गे? हम तो राजी ही पापे हमरे करो होई न। अच्छा, ई बता गे छौड़ी, 4 साल वाला में तोर पापा के की दिक्कत हौ? है 4 साल के बाद दुल्हा हो जाते बेरोजगार। अगे नहीं गे छौड़ी, बेरोजगार नहीं होबै, कुछ बिजनेस कर लेबै। जो नहीं करे के मन हो बप्पा के तो लेबर क्लास के दुल्हा खोज लेता, रोज कमैता, रोज खैता। ये तो अलग ही पट्टी मचा रहा है। अरे रुको जरा, सबर करो। The next day.